हूं त सियासी समाजी अॻवाननि ऐं ॿियनि शख़्सियतुनि जा इंटरव्यूज़ थींदा रहंदा आहिनि, पर जीअं सिंध क़ौमी महाज़ जे चेयरमैन सनान खान कुरैशीअ जो असां पारां वरितल इंटरव्यू कुझु मुनफ़रिद अंदाज़ में तव्हां आॾो पेश कयूं था। असां जीअं ई रतेदेरे शहर में बशीर खान कुरैशीअ जी पुराणी ओताक ते पहुतासीं त असांजी आमद जो इतला मिलण शर्त सनान कुरैशी पंहिंजे घरां ओताक ते असांजो आदर भाव करण लाइ पहुची वियो ऐं हुन सिंधी रिवायती तरीक़े सां असांखे खिली खिकारियो, जंहिं बाद साणस जस्कम जी सियासत बाबति कुझु ॻाल्हि ॿोल थी। साईं छा हाल आहे? साईं तव्हांजी तव्हां ख़ुशि आहियो? तव्हां नंढी उमिरि में जस्कम जूं आगूं संभालियूं, सियासत जो तजुर्बो बि तव्हांखे कोन हो, पोइ कीअं तव्हांजी केरु थो सियासी तरबियत करे, कीअं था पंहिंजी पार्टी खे अॻिते वधी हलायो? असांजी सियासी तरबियत असांजा कारकुन कनि था, जेके बाबा जा दोस्त हुया, जेके बाबा सां गॾु हलंदा हुया हिन सफ़र में, उहे ई असां सां गॾु आहिनि। उन्हनि जे ई सहारे असां हलूं पिया, उहे ई उन्हनि जूं सलाहूं, उहे ई दोस्त असांखे सलाहूं भलाऊं मनाए ॾींदा आहिनि। अच्छा साईं, शहीद बशीर खान कुरैशी सिंध जे माण्हुनि सां तमामु घणो मोहबत कंदो, तमामु घणी मोहबत कंदो, सिंध जा माण्हू बि तमामु घणो मोहबत कंदा आहिनि अञा ताईं बशीर खान कुरैशी सां। तव्हां जॾहिं सिंध जे माण्हुनि वटि वञो था, छा रिस्पॉन्स मिले थो, छा रवैयो हुननि जो हूंदो आहे? हू शहीद बाबा वांगुरु असांखे प्यार ॾींदा आहिनि, हू असां सां मोहबत कंदा आहिनि। उन्हनि जे मोहबतनि जे करे असांखे पंहिंजा दुख सूर सभु विसरी वेंदा आहिनि, त असां वरी नवां ताज़ा थी वेंदा आहियूं, वरी हिन सफ़र में माना हलंदा आहियूं। सनान खान सां कुझु देर जी कचहरीअ बाद असां संदसि ओताक तां साणस गॾिजी शहर जे दौरे ते निकितासीं त रतेदेरे वासियुनि विख विख ते संदसि कुर्ब मंझां इस्तक़बाल कयो। सनान खान असांखे मामे याकूब जे मिठाई जे दुकान ते मिठाई खाराइण वठी वियो त उते बि माण्हुनि जा हुजूम गॾु थी विया। जीअं शहीद बशीर खान कुरैशी रतेदेरे शहर में जीअं मार्केटुनि में मुख़्तलिफ़ रोडनि घिटियुनि में ईअं निकिरंदो, माण्हुनि जा हुजूम हुनजे पोयां लॻंदा। अॼु पिणु अहिड़ा असांखे मंज़र नज़र अचनि था, तव्हां ॾिसी सघो था त वॾे अंग में माण्हू निकिरी आया आहिनि, जेके सनान खान कुरैशी जो हिते आदर भाव कनि पिया, मथसि गुलनि जी वर्खा कनि पिया। असां सनान कुरैशी हिकिड़े मिठाई जे दुकान ते असांखे वठी आयो आहे, हिते मिठाई हुन पिणु टेस्ट कई आहे, असांखे बि खाराई आहे। साणसि असां जीअं सियासी ॻाल्हियूं बि कंदासीं, ज़ाती ज़िंदगी पसंदि नापसंद जे हवाले सां पिणु पुछंदासीं। सनान मूंखे इहो ॿुधायो, सियासी ॻाल्हियूं त थींदियूं रहंदियूं, इहो ॿुधायो तव्हांखे खाइण पीअण में छा पसंदि आहे? खाइण पीअण में इहे हर शइ पसंदि आहे, सादियूं शयूं। मतिलबु का अहिड़ी ख़ासि डिश, का बिरयानी या को अहिड़ो बोर्ड जेको तव्हांखे वधीक पसंदि हुजे? पली ऐं चांवरनि जी मानी वधीक पसंदि आहे। साग ऐं चांवरनि जी मानी? जी जी। रतेदेरे जी बाज़ार मां घुमंदा फिरंदा सनान खान जी चांहि पीअण संदसि होटल ते पहुतासीं त सनान खान पाण दख़ल ते वेही असां सां गॾिजी चांहि पीती। सनान खान, सिंध जे कुझु कॉम्प्रेस अॻवान लाइ इहो तासुर आहे त हू जॾहिं हुननि सियासत जी शुरूआत कई त ग़रीब हुआ, जॾहिं लीडर थी विया त करोड़पति थी विया। तव्हां भला इहो ॿुधायो, तव्हांजो ज़रिया मुयसर छा आहे? असांजो ही ज़ाती होटल आहे, जेको असांजे अबनि ॾाॾनि जो होटल आहे। असांजो ज़रिया इहे ई आहिनि, जेको हिननि जे ज़रियनि ई असां हलूं पिया, असां सॼी सिंध घुमूं पिया ऐं दोस्तनि वटि पहुचूं पिया। जेके बाबा जा प्यारा दोस्त आहिनि, उन्हनि जे ज़रिए, उन्हनि जे सहारे असां हलूं पिया। उहे असांजी मदद कनि था, असां जे दुख सूर में असां सां गॾु आहिनि। बनी ॿारो तव्हां शौक़ु अथव? बनी बि अथव? जी जी, हा, बनी आहे पंहिंजी, होॾे बि वेंदा आहियूं पंहिंजी बनीअ ते। बुखाई मच्छी बशी हुनजा तला आहिनि, हुते वेंदा आहियूं, हुते दोस्तनि सां मिलंदा आहियूं, हुते वेंदा आहियूं। अच्छा, कीअं महसूसु थिए थो तव्हांखे जीअं निकिरंदा आहियो रतेदेरे शहर में
त बशीर ख़ान कुरैशी जो बि ईअं ई तव्हांजा रहवासी तव्हांजा शहरी आदर भाव कंदा हुआ दुकानदार तव्हांजो बि उअं ई आदर भाव थिए थो कीअं महसूसु थिए थो तव्हांखे पंहिंजो ॻोठु आहे हिननि जी मोहबतूं असांखे बाबा जा यादियूं ताज़ियूं करे छॾींदियूं आहिनि इहे असांखे मोहबतियूं ॾींदा आहिनि असांखे प्यारु कंदा आहिनि असां जॾहिं बि ईंदा आहियूं असां सां मोहबतुनि सां मिलण असां सां मोहबतूं ॾियणु रते देरे शहर जे मसइलनि जे हवाले सां जॾहिं ॻाल्हायूं जेकॾहिं असां ॻाल्हायूं बशीर ख़ान कुरैशी बि कोशिशूं वठंदो त शहर जे मसइलनि जे हवाले सां हूअं त सॼी सिंध जे मसइलनि जे हवाले सां हुनजो भरपूर हिकिड़ो किरदारु हो पर रते देरे शहर लाइ बि हुनजो कोशिशूं हूंदियूं त जेके नंढा वॾा मसइला आहिनि माण्हुनि जा मसइला आहिनि दुकानदारनि जा मसइला आहिनि उन्हनि जे हल लाइ किरदारु अदा कजे तव्हां इन हवाले सां को किरदारु अदा कंदा आहियो पंहिंजे लेखे शहरनि जा जीअं मसइला हल थी सघनि अॼुकल्ह सिंध जे शहरनि जी हालत तव्हांखे ख़बर आहे तमामु ख़राबु आहे रते देरे जे मसइलनि जे हवाले सां तव्हां छा पिया कयो असांजा दोस्त असांजा पार्टी जा दोस्त असां जॾहिं ईंदा आहियूं असांखे कोई अहिड़ो को मसइलो हूंदो आहे उहो ॿुधाईंदा आहिनि त असां उन्हनि सां उन्हनि मसइलनि में उन्हनि ॾुखनि सूरनि में असां उन्हनि सां गॾु हूंदा आहियूं हर ॾुख सूर में असांजो पंहिंजे मिटनि माइटनि वांगुरु असांजा मिट माइट त सभु ई सिंधी क़ौम वारा आहिनि असां उन्हनि जे ज़रिए असां उन्हनि सभिनी सां उन्हनि माण्हुनि सां उन्हनि सां मोहबत कयूं था जंहिंसां शहीद बाबा मोहबत कंदो हुयो उन्हनि जी मोहबत उहो असांखे ॾियनि था असां बि उन्हनि सां मोहबत कयूं था रतो देरो साईं तव्हांजो ॻोठु आहे अबाणो शहर आहे कराची बि रहो था सिंध जे ॿियनि शहरनि में वञो था तव्हांखे सॼी दुनिया ऐं सिंध जे शहरनि जी ॻाल्हि कयूं कहिड़ो शहर वधीक पसंदि आहे ईअं त मां चवंदुमि मूंखे पंहिंजो शहर पंहिंजो ॻोठु पसंदि आहे जेको जंहिंमें मां रहंदो आहियां रतो देरो असांजो बाबा बि असांजो चाचू सभु असां हिते माना उन्हनि सां घुमिया आहियूं हिते उन्हनि सां सॼी सिंध असांजी पंहिंजी आहे ऐं पर ईअं त माना ॻोठ जे हवाले सां त पंहिंजो ॻोठु असां चवंदासीं पर सॼी सिंध पंहिंजो ॻोठु आहे सॼी सिंध में सॼी सिंध घरु आहे पंहिंजो चांहि पीअण बाद बशीर ख़ान कुरैशी जी क़बर ते हाज़िरी भरण लाइ पहुतासीं सभिनी मथां हिकु अजीब कैफ़ियत तारी थी वई ऐं घणी देर जी ख़ामोशीअ बाद सनान ख़ान पंहिंजे वालद जूं सारोड़ियूं सारण शुरू कयूं बशीर ख़ान कुरैशी सिंध जे माण्हुनि सां तमामु घणी मोहबत कंदो सिंध सां घणी मोहबत तमामु घणी सिंध यकीनन पंहिंजे औलाद सां बि तमामु घणो शफ़ीक हूंदो मोहबत कंदो हूंदो कीअं तव्हां सां हुनजो रवैयो हूंदो सख़्ती कंदो हो या तमामु जीअं माण्हुनि सां मोहबत कंदो पंहिंजे औलाद सां बि एतिरी मोहबत कंदो असां सां एतिरी बाबा जी मोहबत कंदो हुयो उहा सभिनी दोस्तनि खे ऐं सभिनी साथियुनि खे बि ख़बर आहे ऐं बाबा जा मोहबत ऐं उनजो प्यारु उहो त विसरी नथो सघे जॾहिं को अहिड़ो को ईद जो मौक़ो या कंहिं ख़ुशीअ जो मौक़ो ईंदो आहे त बि माण्हू उन शइ खे नथो विसारे सघे न हुन दुख में सूर में अहिड़नि हर हुन ख़ुशी जे मौक़े में त बाबा यादि ईंदो आहे न माण्हू का सभ खां वधीक कहिड़ी ॻाल्हि हुनजी तव्हांखे यादि अचे थी हर ॻाल्हि बाबा जी यादि हूंदी आहे बाबा जी कहिड़ी ॻाल्हि यादि करे कहिड़ी ॻाल्हि खे यादि कयूं हर शइ बाबा जी यादि हूंदी आहे का अहिड़ी यादगिरी तव्हां सां पंहिंजे वालिद सां सभु यादगिरियूं सभु बाबा सां अक्सर जेको आहे बाबा माना रातिनि जो देर मदार ईंदो हुयो पोइ सुबुह जो उथंदो हुयो या माना को अहिड़ो बाबा जो दोस्त ईंदो हो त माना बाबा खे उथारींदा हुआसीं बाबा खे सॾु कंदा हुआसीं बाबा बाबा चवंदो हो जी बाबा बाबा जूं ॻाल्हियूं या बाबा जा उहे लफ़्ज़ उहे त विसरण जोगा न आहिनि अच्छा बशीर ख़ान कुरैशी जी जेका जेकॾहिं सियासी जदोजहद ते पाण ॻाल्हायूं
तव्हां साॻी वाट वरिती आहे, साॻियो रस्तो वरितो आहे। हाणे हिन वक़्तु जेका सिंध जी हालत आहे तमामु ख़तरनाक मसइलनि में घिरियल आहे सिंध, ऐं अनेक मसइलनि खे सिंध जो माण्हू भोॻे थो। जसकम छा पई सोचे, छा प्लान कयो आहे, कहिड़ी हिकमत अमली इख़्तियार कई आहे, कहिड़नि इशूज़ ते हाणे तव्हां ईंदड़ ॾींहंनि में जदोजहद कंदो? असांजी हिकमत अमली उहा बाबा वारी आहे, जेका बाबा जी हूंदी हुई। साईं जी वाट ते, अदम तशद्दुद जी वाट ते असां हलूं पिया। असां पुरअमन माण्हू आहियूं, पुरअमन तरीक़े सां असां पंहिंजी जिदोजहद में हलूं पिया, ऐं उन्हनि दोस्तनि सां, उन्हनि माण्हुनि सां असां मिलूं पिया, उन्हनि जी ॾुखनि सूरनि में, उन्हनि सां तकलीफ़ुनि में असां उन्हनि वटि पहुचूं पिया। अच्छा, हींअर बार बार इहो माना हिकिड़ो शोशो उथारियो वेंदो आहे, सिंध खे टोड़ण जूं ॻाल्हियूं शुरू थींदियूं आहिनि। हाणे ताज़ो ई वरी इहो खितराक शुरू थियो आहे। तव्हां छा था सम्झो त यकीनन इहो त सोचे ई नथो सघिजे त केरु सिंध खे टोड़े सघे थो, पर इन जेका प्रोपेगेंडा शुरू थींदी आहे, इहो शोशो शुरू थींदो आहे, तव्हां हिकिड़े सियासी अॻवान जी हैसियत में छा था सम्झो त इन प्रोपेगेंडा खे कीअं बंदि कजे? इहा जेका आहे, ये जेको बि शोशो इहो थिए थो, इहे जेसीं ताईं सिंध जा ही कुंदर पुट जेसीं ताईं जीअरा आहिनि, तेसीं ताईं सिंध खे केर बि अलॻि नथो करे सघे। सिंध जे लाइ जेको बि माना ॻाल्हाईंदो, उनजी उहा ज़ुबान कटी वेंदी। ऐं असां सिंधी माण्हू पुरअमन माण्हू आहियूं, असां कंहिं ते बि कॾहिं हला या कॾहिं अकल न आहे कई। असां उनजे करे असां पुरअमन तरीक़े सां पंहिंजी जिदोजहद में असां उन में जारी रखंदासीं। ऐं सिंधी माण्हुनि जो जेको हर शइ सिंधी माण्हुनि खां खसी पई वञे, सिंधी माण्हू पंहिंजा बचा विकिणण लाइ तयारु आहिनि। उन्हनि जा बचा बेरोज़गार लॻा पिया आहिनि। सिंधी माण्हुनि खे कराची में नौकरियूं नथियूं मिलनि। अच्छा, इहो ॿुधायो त तव्हां लाइ हिकिड़ो तासुर आहे, असांखे बि इहा ॻाल्हि महसूस थी त माठिणी तबियतदार आहियो, तमामु घटि ॻाल्हायो, पर सियासत में त ॻाल्हाइणो थो पए। पोइ तव्हां पंहिंजी तबियत में थोरो बदिलाव आणियो पिया या ईअं ई बसि ईअं ई रहंदो? न, सभिनी दोस्तनि सां ॻाल्हाईंदा आहियूं, ॻोल्हाईंदा आहियूं। तबियत में असांजी सभिनी दोस्तनि सां ख़ुशगवार माहौल में असां खिलंदा मस्तियूं मज़ाकुनि में हूंदा आहियूं। अच्छा, सियासत करण लाइ ज़रूरी आहे त माण्हू स्टडी करे, तारीख़ खे पढ़े, दुनिया जी तारीख़ खे पढ़े, सियासी तहरीकुनि जो जाइज़ो वठे। तव्हां भला का स्टडी कंदा आहियो, मुतालो कंदा आहियो किताबनि जो? जे कयो था त कहिड़ा किताब तव्हां पढ़ो था, कहिड़ो जेको आहे सो मौज़ू आहे तव्हांजी पसंदि जो? बसि हाली त इन्हनि जिदोजहदुनि में, इन्हनि में वक़्तु नथो मिले। कॾहिं कॾहिं ईअं बाबा जूं तकरीरूं या इन्हनि शयुनि ते मिड़ई वेठा हूंदा आहियूं त ॿुधंदा आहियूं, या को माना साईं जीम से जो किताब को पढ़ंदा आहियूं। जी नाज़रीन, कुझु सनान कुरैशी जे साथियुनि ऐं जसकम जे अॻवाननि सां ॻाल्हि ॿोल कंदुसि। मूंसां गॾु मौजूदु आहे शहीद बशीर ख़ान कुरैशी ऐं सनान कुरैशी जो वेझो साथी ऐं जेमिस्ट काउंसिल जो मेंबर मोमिन समूह। साईं, तव्हां बशीर ख़ान सां बि जेको गॾु रहियो, सनान सां बि हाणे गॾु आहियो। ज़ाहिर आहे बशीर ख़ान कुरैशी जी हिकिड़ी डिघी जदोजहद हुई, वॾी कुर्बानी हुई, जंहिंजे नतीजे में हुनजी हिकिड़ी सियासी शख़्सियत ठही। तासुर आहे त अञा सनान कुरैशी नौजवान आहे, उन मंज़िल ते पहुचण लाइ उनखे वॾो वक़्तु जेको आहे सो घुर्बल आहे। तव्हां संदसि वेझा साथी आहियो, सियासी तरबियत जे हवाले सां जेके तव्हां सीनियर अॻवान आहियो, पंहिंजे चेयरमैन, पार्टी चेयरमैन जे, उन हवाले सां तव्हां छा पिया कयो? साईं, सभ खां पहिरियां इहो आहे त शहीद बशीर ख़ान कुरैशी जेका सिंध जे अंदरि सियासी जिदोजहद कई, ऐं सियासी जिदोजहद जेतिरी बि सिंध जे अंदरि क़ौम पर सियासत हुई, उन में तमामु वॾो हिकिड़ो नालो ऐं जेको आहे सो वॾनि हिकिड़नि शख़्सियतनि जे अंदरि कमाइजी वियो। ऐं सॼी सिंध जो जेके मोहबतूं, सॼी सिंध जो जेको प्यार हो, उहो उन जे माण्हूअ जे अंदर में हुयो, इंसान जे में। ऐं शहीद बशीर ख़ान कुरैशी खां पोइ असां सम्झूं था त उनजी जेका जिदोजहद हुई, उनजी पुराव त न करे सघियाऊं असां सभई दोस्त, पर एतिरो ज़रूरु आहे त उनजी जेका छॾियल राह आहे ऐं छॾियल जेके क़दम आहिनि, उन्हनि ते असां पेर रखण जी कोशिशि कयूं था ऐं पुॼण जी कोशिशि कयूं था त उन जिदोजहद ताईं असां पुॼूं ऐं अहिड़ी क़िस्म जी जिदोजहद कयूं जहिड़ी शहीद बशीर ख़ान कुरैशी कई। ऐं सनान ख़ान कुरैशी
ज़ाहिर आहे हिकिड़ो सियासी घराणे जो फ़र्द आहे ऐं उन जी तरबियत पंहिंजे पीउ जे हथनि में थी, उन जे पीउ जी जिदोजहद खे, पंहिंजे बाबा जी जिदोजहद खे, उन जे सियासी मामलनि खे हुन अखियुनि सां ॾिठो आहे, ॿुधो आहे ऐं उन जेको सिंध जे अंदरि सफ़र कयो आहे शहीद जे वञण खां पोइ ऐं उन खां पोइ हुन जिदोजहद करे सिंधी माण्हुनि वटि पुॼी उन 2000 जेके आहिनि से 12 खां पोइ जेको आहे 23 मार्च थी जंहिंमें शहीद मक़सूद ख़ान शहीद थी वियो त उन में सनान ख़ान कुरैशी खे सिंध जे अंदरि तमामु वॾी मोट मिली जेका आहे सा ऐं हुन जी सियासी तरबियत वक़्त बन वक़्तनि हू पाण बि माण्हुनि खां सवाल पुछंदो आहे या जेका शइ हुनखे सम्झ में न ईंदी आहे त हू पंहिंजे सीनियर दोस्तनि खां, पंहिंजे पार्टी जे अॻुवाणनि खां, जेके इदारनि जा जेके सरबराह आहिनि उन्हनि खां बार बार जेके आहिनि उहे शयूं पुछंदो आहे। उहा तक़ीर जो माना अंदाज़ हुजे या किताबनि जो जा मजबूआ हुजनि, सियासी जमायतुनि जे बारे में उन्हनि जा जेके स्टेटस आहिनि या उन्हनि जा जेके नज़रिया आहिनि उन जे बारे में मुख़्तलिफ़ मरहलनि ते कचहरियुनि दोस्तनि सां कंदो आहे। ऐं असां सभिनी दोस्तनि जी इहा कोशिशि आहे त जेको हिन घर जी जेका हिकिड़ी कुर्बानी आहे, जिदोजहद आहे ऐं उन जिदोजहद में अॼु ॾींहं ताईं असां इहो चऊं था त जंहिं घर मां ज़िंदह जिन घरनि जा माना फ़र्द जेके आहिनि से साड़िया वञनि ऐं उन्हनि जा लाश उन्हनि जे 19 सालनि जी उमिरि में सनान ख़ान कुरैशी चेयरमैनशिप संभाले ऐं उन जे ॾाढो जॾहिं उन जे चाचे जो लाश इन हालत ऐं इन कंडीशन में पियो जो सड़ियल हालत में, पर हिक पल जे लाइ ऐं हिकिड़ी ख़ामोशीअ बि उन न कई ऐं सभिनी दोस्तनि खे विहारे पार्टी जे उहिदेदारनि खां उन्हनि खां डिसीशन वरितई त हाणे छा करणु घुरिजे जेको आहे सो, ऐं सभिनी दोस्तनि जी राय वठी ऐं पंहिंजी राय उन में शामिल करे उनखे चई त मां ही 23 मार्च जेको धरणो आहे तिब्बत सेंटर ते कराची में उहो हर हालत ते हणंदासीं। त हिननि बि हिकिड़ी जुरत आहे, हिमत आहे, हौसलो आहे हिन घर में ऐं हिननि फ़र्दनि में क़ौमी सियासत जे लाइ। ऐं असां बि सभई दोस्त पुरमेंदा आहियूं हिननि जी क़यादत मां त सनान ख़ान कुरैशी अॻिते हली पंहिंजे शहीद बाबा वांगुरु जेके आहिनि से उन क़ौम पर सियासत खे अॻिते वठी वेंदो। ऐं ॾुखी राय तमामु ऐं नुक़सान बि भोॻियो आहे हिन घर, तव्हां घर जी ॻाल्हि कई, शहीद बशीर ख़ान कुरैशी जे घर जी ॻाल्हि कई। हाणे उन्हनि जो वरी जेको घर जो वॾो हाणे सनान ख़ान कुरैशी आहे बि नंढी उमिरि जो, फैमिली तरफ़ां को दबाव त कोन्हे त भई तूं जे राह ते हली पियो तमामु ॾुखियो रस्तो आहे, असां अॻे ई नुक़सान खाई चुका आहियूं? साईं सची ॻाल्हि इहा आहे त जॾहिं बि को क़ौमी सफ़र थींदो आहे, को तरतीब जुड़ंदी आहे त मां सिधे सॼे दौरे ते निकिरणो आहे या वॾा जेके इवेंट थींदा आहिनि त मां यकीन सां थो ॿुधायां त सनान ख़ान कुरैशी जी अंबड़ उनखे टाइम ते उथारे उनखे पंहिंजी सॼो जीअं कंहिंखे घोट वांगुरु सिंगारजे त अॼु तोखे ख़ूबसूरत बणाए इन क़ौमी इवेंट में वञिणो आहे। मां यकीन सां थो ॼाणायां त उन जी अंबड़, उन जूं भेनरूं ऐं उन्हनि जा नंढड़ा भाइर उन ॾियार ते ख़ुशि थींदा आहिनि, अञा बि उन ते ज़िद ॿधंदा अथसि त जिते जिते तुंहिंजो प्रोग्राम आहे उहो को बि इवेंट, को बि माना प्रोग्राम पंहिंजो मिस न कर ऐं मुकमली तौर ते पंहिंजो टाइम जेको आहे सो तूं इन पंहिंजे मामलनि खे ॾे। ऐं उहे ही घर माना हिन वक़्तु माना कुर्बानीअ खां वठी मोहबतुनि ताईं, मोहबतुनि खां वठी महिमान नवाज़ीअ ताईं, ही सभई उहे गुर, उहे सभु शयूं जेके हिन घर में आहिनि ऐं सॼी फैमिली माना हिन मां मुकमल तौर ते मुतमइन आहे त असां ही फ़र्दु मुकमल तौर ते क़ौमी सियासत ऐं सिंध जी आज़ादी, उन जी ख़ुशहाली ऐं उन जे मुकमली तौर ते जेको साईं जीएम साहिब जो नज़रियो आहे ऐं शहीद बशीर ख़ान कुरैशी जेका कयल सियासी जुदोजहद आहे हिन जी फैमिली चाहे थी त असांजो ही फ़र्दु मुकमल तौर ते उन्हनि ते पूरो लहे जेको आहे। मूंसां ॿियो हिकु जस्कम जो अॻुवाण मौजूदु आहे, यूनुस सुमरो साण सां ॻाल्हि ॿोल कंदुसि। साईं बशीर ख़ान कुरैशी सां तव्हां रहियो ऐं हाणे चेयरमैनशिप जेको आहे सो सनान ख़ान कुरैशी जे हवाले इन अरसे में, मुख़्तसिर अरसे में तव्हां छा था सम्झो त हू जॾहिं उन सरवाणी संभाली त हिकिड़ो ॿार हो, नौजवान हो ऐं हाणे 3-4 साल थी विया आहिनि उन कमु संभालियो आहे, तव्हां छा था सम्झो केतिरो सिखी सघियो आहे, केतिरो इम्प्रूव करे सघियो आहे, अञा केतिरो सिखण जी ज़रूरत आहे? शहीद बशीर ख़ान कुरैशी जी जेकी जिदोजहद हुई उहा सॼी सिंध जे अंदरि सभु सिंधी माण्हुनि खां न विसरंदड़ जेकी जिदोजहद हुई, हुनजा धरना, हुनजी रूपोशियूं, हुनजा जेल में वञणु ऐं सिंध जी माण्हुनि में जेको हुयूं मोहबतूं पैदा करणु ऐं सॼी क़ौम खे हिकु हंधि कठे करणु। शहीद बशीर ख़ान कुरैशी हुनजी शहादत खां पोइ चेयरमैन चेयरमैन सनान ख़ान खे चेयरमैन कयो वियो ऐं उन खां पोइ चेयरमैन थियण खां पोइ ऐं हिन वक़्त ताईं उहो मुंहिंजे ख़्याल में उनमें इम्प्रूवमेंट आहे सुठी, उहो पंहिंजी क़यादत खे बि खणी थो अचे ऐं सिंध जी सियासत खे बि अॻिते खणी थो अचे। जस्कम जो हिकु कारकुन मूंसां मौजूदु आहे, अज़हर अली जलबाणी सां ॻाल्हि ॿोल कयां थो।
अज़र तव्हां सनान खान कुरैशी सां हूंदा आहियो हिते रते दहिरे में, कीअं आहे रवैयो हुनजो? बाक़ी बशीर खान कुरैशी वांगुरु ईअं जीअं संदसि तबियत हुई या हाणे वॾेरो थी वियो आहे? तव्हांजी महिरबानी। शहीद बशीर खान कुरैशीअ जी जेकी माना असांखे कमी महसूस थींदी आहे त उहा असीं मोहतरम सनान खान कुरैशी मां ई लाहींदा आहियूं ऐं असांखे उहो ई कुर्ब ॾींदो आहे जीअं शहीद बशीर खान कुरैशी ॾींदो हो। ऐं शहीद बशीर खान जूं जेके मोहबतूं हुयूं असांखे कुर्ब हुया उहे त कॾहिं विसरना न आहिनि, पर जॾहिं बि यादि ईंदी आहे शहीद जी त सनान खान जो असीं जॾहिं चहिरो ॾिसंदा आहियूं उन सां असीं मिलंदा आहियूं त असांखे उहा ई आथत ऐं सुकून मिलंदो आहे जीअं शहीद बशीर खान जे मिलण सां ई मिलंदो हो। ऐं हीउ मूं वटि फोटू आहे जॾहिं शहीद बशीर खान कुरैशी ईद जो ॾींहुं हो, हिकु दुकानदार वटि आयो हो ऐं वॾे खे मूं हिते चुमी ॾिनी ऐं चुमी ॾेई मां वठी भॻुसि त वॾे चयो असांखे केरु चुमी ॾींदो। हीउ माना हिकिड़ो बहितरीन वालिद साहब वारो किरदारु अदा कंदो, हीउ बहितरीन बुज़ुर्गनि वारो किरदारु अदा कंदो, हीउ बहितर हिकु कॉम्प्रेस लीडर हुयो जंहिंजी माना जेतिरा मिसाल ॾींदासीं असां लफ़्ज़ खुटी सघनि था, पर वॾे जो किरदारु कॾहिं बि माना असांखां विसरी नथो सघे, हुनजी मोहबत बि नथी विसरी सघनि। सनान खान जी ओताक ते मांझांदो कयोसीं। मांझांदे में असांखे सनान खान कुरैशी चांवरनि जी मानीअ सां सरनि जो साग, मच्छी ऐं ॿाकरे जो गोश्त खारायो। मांझांदे बाद सनान असांखे पंहिंजी ॿनी ऐं मच्छीअ जा तला घुमाइण लाइ शिकारपुर वठी वियो। ही उहो पुरसुकून माहौल हो जिते सनान खान खां कुझु दिलि जूं ॻाल्हियूं पुछड़ियूं हुयूं। शादी पंहिंजी पसंदि सां कयो पिया या घर वारनि जी पसंदि सां? घर वारनि जी पसंदि आहे, आबे अमर जी पसंदि, ॿारनि बचनि जेको माना वॾा आहिनि जेको उहे फ़ैसिलो कंदा उहो वधीक बहितर हूंदो। तव्हां भला ज़िंदगी में कॾहिं कयो कंहिंखे पसंदि? न अॼु ताईं अहिड़ा कोई न न न। अच्छा भला जेके तव्हांखे पसंदि कनि थियूं, तव्हांजो जेको आहे सो निकाह पियो थिए, शादी पई थिए, उन्हनि जी दिलियूं टुटियूं हूंदियूं, अलाए केतिरियूं हूंदियूं, पोइ उन्हनि जो छा थींदो? हा सही आहे बाबा चढ़ियो। कॾहिं ज़िंदगी में इतफ़ाक़ कोन थियो त काश माण्हू पसंदि आयो हुजे जंहिं तव्हां सोचियो हुजे? न अहिड़ो कुझु माना कंहिंसां माना मोहबत बाबा सां कईसीं ऐं अमर सां कईसीं, ॿियो कंहिंसां कोन कईसीं मोहबत का माना अहिड़ी। शादी खां पोइ ज़ाहिर आहे शादी खां पोइ इंसान जी ज़िंदगी में वॾी तब्दीली ईंदी आहे। शादी खां पोइ तव्हां वक़्तु ॾेई सघंदो पार्टी खे? हाणे पार्टीअ लाइ सॼी ज़िंदगी उन लाइ वक़्फ़ करे छॾी आहे, त हाणे हूंदासीं बि उन्हनि दोस्तनि सां गॾु ऐं उन पार्टीअ जे कमकारनि में। छा शेड्यूल आहे तव्हांजे शादी जे हवाले सां, वलीमे जे हवाले सां? किथे तव्हांजो निकाह थींदो, वलीमो किथे तव्हांजो थींदो? शहीद बाबा जी मज़ार ते, उते ई असांजो प्रोग्राम आहे। वॾी महिरबानी साईं, तव्हां सनान खान कुरैशी असांखे वक़्तु ॾिनो। नाज़रीन, जसकम चेयरमैन सनान खान कुरैशी सां असां ॻाल्हि ॿोल करे रहिया हुआसीं। हूअं असां इंटरव्यूज़ कंदा आहियूं स्टूडियोज़ में, स्टूडियो खां ॿाहिरि, पर असां सोचियो त सनान खान कुरैशी जो इंटरव्यू कुझु मुख़्तलिफ़ मुनफ़रिद अंदाज़ में कजे। असां सनान खान कुरैशी असांखे रतो देरो शहर घुमायो, बनी बि घुमाई पंहिंजी, उनखां सवाइ शहीद बशीर खान कुरैशी जे मज़ार ते पिणु वठी वियो। इन सां गॾु तव्हां खां इजाज़त वठंदासीं। साथी रिपोर्टर गुलबार शेख ऐं कैमरामैन मुज़फ़र लाशारी सां गॾु इरफान अली बुल्गे खे इजाज़त ॾींदा। अल्लाह वाही।